नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच फिर से भोजपुरी कविता लेकर उपस्थित बानी। ओठ पर अब कहाँ दुआ बाटे, ओठ पर अब कहाँ दुआ बाटे, शब्द के दर्द धुआं बाटे, डेग कहवा धरी बड़ा मुश्किल, हर तरफ बस कुआं कुआं बाटे, भीड़ में बात के वजन का बा, शोर खाली हुआ हुआ बाटे, एक पनघट हजार बा गगरी, हमरा लोटा के ना ठुआ बाटे, कबहू डगरा में सूप में कबहू जिंदगी उड़िया रहल भुआ बाटे, जिंदगी पेवन भइल मैल लुगरी, आस धागा करम सुआ बाटे, कहवा केकरा भरोसा पर जाई, हर पड़ाव पर जमल जुआ बाटे, ओठ पर अब कहाँ दुआ बाटे, ओठ पर कहाँ अब दुआ बाटे। नमस्कार प्रणाम। हम रोलों के बीच एक से बढ़ के एक भोजपुरी कविता ले आए, परोसे के कोशिश करें। रुआ लोग हमारे YouTube चैनल सुशील कुमार प्रेमी ऑफिशियल पर जाएं, एक से बढ़ के एक भोजपुरी कविता लोग के सुनने के मिली। हमारा प्रयास यह रही। धन्यवाद।